साथ ही छत्तीसगढ़ महतारी के जयकारा लगात हमर ये दुर्ग के केंद्रीय जेल म निरुद्ध हमर अमित बघेल भैया, हमर छत्तीसगढ़ महतारी के कोरा म जन्मे, वर्तमान समय म वीर सपूत, ये जेतका आज एकरा हमर देखत हन, हमर पुरखा, हमर देवता, जेमन छत्तीसगढ़ बर अनेकों कारज करिन, अपन बलिदान दिन, अपन ज्ञान दिन, अउ ये सुंदर छत्तीसगढ़ ला छत्तीसगढ़िया मन ला सौंप के गेन, ओमन ला बारंबार पैलगी अउ प्रणाम जोहार करत हूँ। चूंकि आज के कार्यक्रम म हमर प्रदेश अध्यक्ष अमित बघेल भैया के बहुत सुरता आइस। ये बात मैं आप मन से साझा एकर ले करत हूँ कि जब हमर कार्यक्रम, हमर रैली, हमर तिहार जब हम मानन, त आघू धुरा म अउ पाछू तिरन म हमन ला बूता लगाने वाला हमर प्रदेश अध्यक्ष अमित बघेल भैया रहय। आघू ला तुमन देखव, पाछू ले मैं देखत हंव, अइसे करके हमर कार्यक्रम ला सफल बनाय। मैं दो लाइन से ओमन ला, हमर 15 सेनानी, 16 सेनानी जो बालोद जेल म हे, अब ये दुर्ग जेल म निरुद्ध हमर प्रदेश के, हमर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के मुखिया अमित बघेल भैया जी ला सुमरहूं, उही मन के वाणी से। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अरे जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। महाभूत भैरव लखनी, महाभूत भैरव लखनी, महामाया शीतला काली मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। अनाचार अन्याय गझागे, धरती म सब पाप बढ़ागे। अरे लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोज अकाल हे। अरे लोभिया चोरहा माला माल हे, सिधवा बर रोज अकाल हे। अरे लहू ले महकही तेल गुर, अउ लहू ले महंगी तेल गुर हो गे हे। हमर सिवान अमित बघेल भैया जी बताए हमन ला, अरे लहू ले महंगी तेल गुर, डाकू बई गे व्यापारी मन। जागव रे जागव बागी बलिदानी मन, धधकव रे धधकव रे सुलगत आगी मन। जोहार प्रणाम करत हंव हमर प्रदेश अध्यक्ष अमित बघेल जी ला। एक बार जोरदार जयकारा लगाबो। हमर छत्तीसगढ़ महतारी के आजादी, हमर संस्कृति के रक्षा, अब ये हसदेव जंगल जेकर से पूरा छत्तीसगढ़ म मानसून आथे, हमर छत्तीसगढ़ के खेती किसानी के तिहार होथे, वही आज बइला नांगर के हम पूजा करत हन, वही नंदिया बइला के आज हमन ये तिहार ला मानत हन। जोरदार हम अमित बघेल जी के जयकारा लगावो। ये छत्तीसगढ़ महतारी के कोरा म जन्मे अइसे वीर सपूत, जे आज लाखों लाख छत्तीसगढ़िया ला क्रांतिकारी अमित बघेल बना दिस, ओकर आज जोरदार हम जयकारा लगावो। अमित भैया जिंदाबाद। अमित बघेल जिंदाबाद। अमित बघेल जिंदाबाद। अमित बघेल जिंदाबाद। अउ हमर 16 सेनानी जो बालोद जेल म हे, ओमन ला जोरदार छत्तीसगढ़ महतारी के जयकारा के साथ हमन सुमरबो। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। बहुत बहुत धन्यवाद। मोला ये अवसर आप मन देव के मंच म मैं दू भाखा छत्तीसगढ़िया समाज बर बोल सकंव, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के रीति नीति ला अवगत करा सकंव। आज हमन देखत हन समूचे छत्तीसगढ़ म ये राजनीतिक के चोला ओढ़े, ये पार्टीवादी पार्टी पुत्र मन छत्तीसगढ़िया मन के संस्कृति के सोर नइ हे, छत्तीसगढ़िया मन के रोजी रोजगार के सोर नइ हे, छत्तीसगढ़िया मन के माली हालत के मन ला सोर नइ हे, लेकिन अपन राजनीति के सोर हे। अउ जो छत्तीसगढ़ महतारी के आजादी बूता करत हे, जो छत्तीसगढ़ के संस्कृति ला परम वैभव के शिखर म पहुंचाए के काम करत हे, जो छत्तीसगढ़िया मन ला ओमन के हक अधिकार दिलाए के काम करत हे, जो छत्तीसगढ़िया मन के लिए निस्वार्थ भाव से निरंतर 24 गुणी 7 बूता करत हे, अइसे संगठन के हमर प्रदेश के मुखिया अमित बघेल अउ 16 सेनानी ला जो ये वर्तमान के कांग्रेस सरकार ये दुर्ग जेल म बंद करे हे, ओला मैं मंच के माध्यम से लानत पेश करत हंव। ये छत्तीसगढ़ महतारी के दुलरवा बेटा ला गलत नियत रखते हुए ये जेल म धांधे हव। यो दिन दूर नहीं, एक बात मैं बताना चाहूं, ये पार्टी पुत्र मन ला लगथे के हमन ला राजा के मुकुट मिल गे। ये संवैधानिक देश हे, 5 बछर के अंदर तुंहर ताज ला, तुंहर सिर ले छील के छत्तीसगढ़िया समाज, छत्तीसगढ़ियावादी, वो मनखे जो छत्तीसगढ़िया समाज के चिंता करही, ओकर माथा म लेके रखे के ताकत छत्तीसगढ़िया समाज रखथे। ये मंच के माध्यम से मैं बताना चाहूं, ताजा बात हे, अउ हमर वक्ता मन हे, ज्यादा मैं बात ला नहीं करंव। ताजा बात हे, अभी प्रदेश के गृह मंत्री, सॉरी, हमर देश के गृह मंत्री छत्तीसगढ़ आगमन हो रहिस हे काल, एक बात बोलिन ओमन के इहां के सत्ता ल बदल दव, इहां के सत्ता ला बदल दव, हम इहां के नक्सलवाद ला खतम कर देबो, वामपंथ ला खतम कर देबो। मैं वो पार्टीवादी नेता जो इहां 15 साल राज करिस हे, ओकर से पूछना चाहूं कि 15 बछर म इहां के छत्तीसगढ़िया आदिवासी हमर समाज ला नक्सली कह के गोली मारने वाला ये भारतीय जनता पार्टी कोन मुंह से बात ला करिस होही, मैं समाज से पूछना चाहत हूं। वही काम ये वर्तमान के कांग्रेस सरकार करत हे, जो समाज म लड़ाई लड़थे, ओला वामपंथी कह दव, जो देश के बात करथे, क्षेत्र के बात करथे, अपन लोगन के बात करथे, रोजी रोजगार के बात करथे, ओला जेल म डाल दव। ये नीति अभी वर्तमान के कांग्रेस सरकार के चलत हे। बहुत बेर नहीं लगे सत्ता परिवर्तन म, 1 बछर अउ बचे हे। जेतका आप ला मजा लेना हे, सत्ता के सुख भोगना हे, एकरा सकलाय ये जो सैकड़ों मनखे आप मन ला दिखत होही, ये प्रत्येक मनखे अमित बघेल हे। जो क्रांति अमित बघेल पूरा प्रदेश म पैदा करके आज ये लाखों छत्तीसगढ़िया ला जगा हे, ई छत्तीसगढ़िया समाज साल भर म करोड़ों छत्तीसगढ़िया ला जगाही अउ निमगा छत्तीसगढ़ियावादी सरकार के निर्माण छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही। एकर वचन छत्तीसगढ़िया समाज ला देथे अउ विनती, निवेदन, आग्रह ये मंच के माध्यम से छत्तीसगढ़िया समाज ला, ये पार्टी के चिन्हा ला छोड़ दव, ये परदेसिया मन के झंडा उठाना छोड़ दव। छत्तीसगढ़ महतारी के आजादी बर, छत्तीसगढ़िया संस्कृति बर, छत्तीसगढ़िया मन के रोजी रोजगार बर, ये शिक्षित छत्तीसगढ़िया समाज अउ वो ग्रामीण अंचल म निवास करने वाला हमर मयारू छत्तीसगढ़िया आदिवासी समाज, गांव म रहने वाला छत्तीसगढ़िया समाज, ओमन से विनती करूं, पैलगी करूं, जोहार करूं कि आज ये जो दुख हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, छत्तीसगढ़िया समाज के, जेला गांव-गांव जाके हम बताथन कि अपन रोजी रोजगार, अपन संस्कृति, अपन देव धामी के सुरक्षा रक्षा करना हे, तो अपन राजपाट ल अपन हाथ म लेना लगही अउ ये पार्टी के दामन छोड़ के एक जात बन के जात पात के करो विदाई। छत्तीसगढ़िया भाई भाई के नारा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, ओला स्वीकारे लगे। गुरु घासीदास बाबा वो समय मानव मानव एक समान कहिन, लाखों मनखे मानव बनिन जात पात त्याग के। आज वो समाज एक जात बन गे। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना पुनः समाज से आग्रह करत हे कि जात पात के प्रपंच म मत फंसो। ये जात से हमला कुछ अपन हक अधिकार मिलने वाला नहीं हे। छत्तीसगढ़िया जात बनाओ अउ ये पार्टी पुत्र नेता, ये केंद्र से प्लांट होके आए हे छत्तीसगढ़ म, छत्तीसगढ़िया मन के हक अधिकार ल लुटइया पार्टी हे। ये दोनों पार्टी ला त्याग के निमगा छत्तीसगढ़िया मन के सरकार बनाबो। यही आप मन से पैलगी जोहार करत हों। अउ भी हमर भैया मन ये बात ल रखही, एक बार जोरदार जयकारा लगाबो। बोल छत्तीसगढ़ महतारी की, छत्तीसगढ़ महतारी की। अरे आग लगे आग, अरे आग लगे आग। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।